ಕಲ್ಯಾಣ ವಿಶ್ವದ ಕಲ್ಯಾಣ ವೆಂಕಟೇಶ ಕಲ್ಯಾಣ ವಿಶ್ವದ ಕಲ್ಯಾಣ.
గోత్రం చెప్పుకోవాలి. నామధేయస్య, ఇప్పుడు మీ పేరు చెప్పుకోవాలి. ధర్మపత్ని సమేతస్య, ఇప్పుడు మీ భార్య పేరు చెప్పుకోవాలి. సహ కుటుంబానాం, ఇప్పుడు మీ కుటుంబ సభ్యుల పేర్లు, కోరికలను, ప్రార్థనలను స్వామివారికి విన్నవించుకోవాలి. సహ కుటుంబానాం క్షేమ, స్థైర్య, ధైర్య, వీర్య, విజయ, అభయ, ఆయు, ఆరోగ్య, ఐశ్వర్యానాం అభివృద్ధ్యర్థం ధర్మార్థ కామ్యమోక్ష చతుర్విధ పురుషార్థ ఫలసిద్ధ్యర్థం ఇష్ట కామ్యార్థ సిద్ధ్యర్థం శ్రీ శ్రీనివాస స్వామినః కరుణాకటాక్ష వీక్షణ పరిపూర్ణ సిద్ధ్యర్థం లోకక్షేమార్థం శ్రీ భూమి నీలా సమేతస్య శ్రీ శ్రీనివాస స్వామినః కళ్యాణోత్సవం శ్రీ వైఖానస దివ్య ఆగమోక్త ప్రకారేణ అహం ఆచార్యముఖేన కారయిష్యే సర్వం శ్రీ శ్రీనివాసార్పణమస్తు. तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं देवबलं तदेव लक्ष्मीवदेदेङ्ग्रेकं स्मरामि शौतस्मार्तादिकं कर्म निखिलं येन सूत्रितं तस्मै समस्तवेदार्थवदे विकनसे नमः. श्रीलक्ष्मीवल्लभारम्भां विकनो मुनिमध्यमाम् अस्मदाचार्यपर्यन्तां वन्दे गुरुपरम्परां. भगवतो बलेन भगवतो वीर्येण भगवतस्तेजसा भगवतः कर्मणा भगवतानुगृहीतो भगवतानुध्यातो भगवन् ध्यात्वा भगवत्कर्म करिष्यामि तद्भगवानुन्नितां प्राणानागम्याम्. अस्यां श्रुतो श्रीभगवदाज्ञया भगवत्कैङ्कर्यरूपं श्रीमन्नारायणप्रीत्यर्थं वसुदेवदेवस्य भगवतो नारायणस्य श्रियपदे पुरुषोत्तमस्य श्रीमद्गलाण्डकोटि ब्रह्माण्डनायकस्य शेषाचलनिवासिनः श्रीभूमिनीला समेत श्री श्रीनिवासस्वामिनः प्रीत्यर्थं श्री वैखानसभगवच्छास्त्रोक्तमार्गेण लोककल्याणार्थक्रियमाण वैवाहिकमहोत्सवकर्माङ्गं सद्योगकर्माङ्गं रक्षाबन्धकर्माङ्गम् औपासनाग्नौ आघारकर्माङ्गं माङ्गल्यकर्माङ्गं प्रधानहोमकर्माङ्गं राजहोमकर्माङ्गं सर्वोपकरणशुद्ध्यर्थं हृद्यर्थं सर्वत्र प्रोक्षणार्थं पुण्यावाचनं करिष्ये. आदौ विश्वक्सेनाराधनं करिष्ये. अदङ्गं करकाराधनं करिष्ये. ओं धारासप्त सुषमानशेषो सारत्सरित्सु परिपूरितेषु अपोभिगणन् प्रतिपादेश्य गुणदत्तागं सुरगं शर्मा नितमापशिवा श्रुतमा शान्ता शान्तमा शुभा श्रुतमा पूता पूतमा पुण्या पुण्यतमा मेध्या मेध्यतमा अमृता अमृतरसाः भूता ब्रह्म पवित्रेण भूता सूर्यस्य रश्मिभिः. ओं एते शतं वरुणगे सहस्रं विघ्निका पाशावृताः पुरुत्रा तेभ्यो निदस्यवदत विष्णुर्विश्वे देवा अमुञ्चन्द्रवरदस्तस्यान्
करके पाञ्चभौतिकमावाहयामि जले वरुणमावाहयामि पचे समावाहयामि रक्तामृतमावाहयामि गणस्पतिमावाहयामि वरुणाय नमः इदमासनं वरुणाय नमः साध्यं समर्पयामि यज्ञं समर्पयामि आचमनीयं समर्पयामि वरुणाय नमः पुण्यपुष्पैः पूजयामि वरुणाय नमः गुणोपहारं निवेदयामि ताम्बूलं समर्पयामि वरुणाय नमः सर्वोपचारान् समर्पयामि विश्वक्सेनं चतुर्बाहं शङ्खचक्रसमन्वितं जगापतिं शृङ्गकेतं सुपुष्परथवाहनम् उमाग्नेयोगस्माद्वजामहे त्वा विश्वे सदात्तं मगितो निशम्भो वरदत्तां प्रेषामदीशोपदानामनादिः यामेशस्तां दरितां दधातो पद्माकारमण्डले त्वं शक्सिरमवाहयामि शान्तमवाहयामि हरमवाहयामि अमितमवाहयामि नित्यारपाग्रमवाहयामि तत्पत्नीं सूत्रवतीमवाहयामि वामे जगामवाहयामि विश्वक्सेनाय नमः इदमासनं विश्वक्सेनाय नमः पाद्यं समर्पयामि यज्ञं समर्पयामि आचमनीयं समर्पयामि विश्वक्सेनाय नमः पुण्यपुष्पैः पूजयामि विश्वक्सेनाय नमः गुणोपहारं निवेदयामि ताम्बूलं समर्पयामि विश्वक्सेनाय नमः सर्वोपचारान् समर्पयामि ध्वजगुरुज्ञातः सुपुण्याहं वाचयिष्ये वाचतां सुपुण्याहं करोमि कुरुष्म वसुदप्रोक्षितम् अस्तो प्रजापतिप्रियतां भगवान् प्रजापतिः साम्यन्तघोराणि साम्यन्तपापानि साम्यन्त्वाधीतकः शुभानि वर्धन्तां शुभानि साम्यन्तघोराणि साम्यन्तपापानि साम्यन्त्वाधीतकः शुभानि वर्धन्तां शुभानि साम्यन्तघोराणि साम्यन्तपापानि साम्यन्त्वाधीतकः शुभानि वर्धन्तां शुभानि अतो देवा अवन्तनागतो विष्णुर्विचक्रमे पृथिव्या सप्तदाभिः इदं विष्णुर्विचक्रमे त्रेधा निददे पदं समोढमस्य पाकं सुरे त्रीणि पदा विचक्रमे विष्णुर्गोपा अदाभ्यः ततो धर्माणि धारयन् विष्णोः कर्माणि पश्यतगतो व्रतानि पस्पसे इन्द्रस्य गज्जस्सखा तद्विष्णोः परमं पदकं सदा पश्यन्ति सूरयः दिवि वचक्षुराततं तद्विप्रासो विपण्यवो जाग्रवाकं वस्विन्दते विष्णोर्यत्परमं पदं भद्रं कन्ये विसृणिगाम देवा भद्रं पश्येमाक्षविचित्राः स्तरैरङ्गैः षष्ठवागं च स्तनोभिर्विषयमदेवगितं गिदायुः हुतमिण्डशरदो अन्तिदेवागत्रानश्चक्राजरसं तनूना पुत्रासो यत्र पितरो भवन्ति मानो मद्य रीरिषता गुर्गन्तोः अदित्योऽन्तरिक्षमदिर्माता सविता सपुत्रः विश्वे देवा अतिथिः पञ्चजना मैतिर्जद्वर्जित्वं यत्पुण्यं नक्षत्रं तद्वत्कुर्वीत भग्विषं यदा वै सूर्य उदेति अथ नक्षत्रं नयति यावत् सूर्यो गच्छेत् यत्र जगन्यं पश्येत् तावत् कुर्वीत यत्कारी स्यात् पुण्याः एव कुरुते प्राणानागम्य अस्यां भूतो श्रीसिनः सुनः वैवाहिकमहोत्सवकर्माङ्गं पुण्याकर्मणि पुण्याहं भवन्तो भ्रवन्तो पुण्याहं कर्मणोऽस्तु पुण्याहं भवन्तो भ्रवन्तो पुण्याहं कर्मणोऽस्तु पुण्याहं भवन्तो भ्रवन्तो पुण्याहं कर्मणोऽस्तु स्वस्ति न इन्द्रो वृत्रस्वा स्वस्ति न पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टमस्मृतदातो प्राणानागम्य अस्यां भूतो श्रीश्रीनिवासुनः वैवाहिकमहोत्सवकर्माङ्गं पुण्याकर्मणे पुण्यां वस्तिं भवन्तो भ्रवन्तो कर्मणे स्वस्ति पुण्यां वस्तिं भवन्तो भ्रवन्तो कर्मणे स्वस्ति पुण्याहं स्वस्तिं भवन्तो भ्रवन्तो कर्मणे स्वस्ति हृद्यास्महव्यै नमसो मसद्यां मित्रं देवं तथेयन्नो अस्तु अनुराधा नविषा वर्धयन्तः हृदं जीवेमसरदस्सवीराः प्राणानागम्य अस्यां सूतो श्रीश्रीनिवासुनः वैवाहिकमहोत्सवकर्माङ्गं पुण्याकर्मणे पुण्याहं वृद्धिं भवन्तो भ्रवन्तो कर्मरजितां पुण्याहं वृद्धिं भवन्तो भ्रवन्तो कर्मरजितां पुण्याहं वृद्धिं भवन्तो भ्रवन्तो कर्मरजितां वृद्धिः समृद्धिः पुण्याहं समृद्धिः आपोगिष्टामघाभुवस्थानभूर्जेधातनः आपो जनयताचनः पवमानस्वर्जनः पवित्रनिदर्शनिः यः पोता सपनातमा पुनन्तु मादेव जनाः पुनन्तमनबोधिया पुनन्त विश्व आगमः जतवेद पवित्रपद पवित्रेण पुनाहिमां शुक्रेण देवतीत्यत् अग्ने कृत्वा कृतो कुम्भृणो यत्ते पवित्रमक्षसि अग्नेवृतमन्तरां ब्रह्मतेन पुनीमहे उभाभ्यां देवसवितः पवित्रेण सवेन च इदं ब्रह्म पुनीमहे वैश्वदेवी पुनति दैव्याघात यस्ये भक्वे स्तनवो वितपुष्टाः तगावन्तमाद्येषो वयज्ञस्यामतगौरगीनां वैश्वानरो सविर्मापणातो वातप्राणेने शिरोमयो भूः
या वा प्रतिमेपगसापयोभिः रतावरे यज्ञे मा पुनीतां भगद्भिः सवितस्त्रुभिः वरजिष्ठैर्देवोन्नभिः अग्ने दक्षैः पुनाहिमां येन देवा अपुनतां येनापो दिव्यङ्कसः तेन दिव्येण ब्रह्मणा इदं ब्रह्म पुनीमहे यः पावमानीरद्येति ऋषभिः संवृतकं वसं सर्वकं सपूतमश्नाति सदितं मातरिष्मणा पावमानीर्यो अद्येति ऋषभिः संवृतकं वसं तस्मै सरस्वती दुहे क्षीरकं सर्पिर्मदोदकं पावमानी स्वश्चगनी हुदगाही पयस्वती ऋषभिः संवृतोरसः ब्राह्मणे श्रवृतकं विदं पावमानीर्दिशन्तुनः इमं लोकमदो अमं कामान् समर्दगन्तुनः देवैर्देवैः समावृताः अवमाने स्वश्चगने कृतगाही कृतश्चितः ऋषभिः संवृतोरसः ब्राह्मणे श्रवृतकं विदं येन देवा पवित्रेण आत्मानं पुनते सदा तेन सहस्रधारेण पवमान्यः पुनन्तु मां प्राजापत्यं पवित्रं यतोऽद्यामकं विरण्मयं तेन ब्रह्मविदोभयं भूतं ब्रह्म पुनीमहे इन्द्रस्व नीति सगमा पुनातो सोमस्वस्त्यामुरुणः समीच्या यमो राजा प्रवृणाभिप्रातमान् चतवेदामोर्धगन्त्यापरातो तच्छम्यो रावणीमहे गातुं यज्ञागा गातुं यज्ञपतगे दैवी स्वस्तिरस्तुनः स्वस्तिर्मानुषेभ्यः ऊर्ध्वञ्जिगातु भेषजं षण्णो अस्तु द्विपदे सञ्चतुष्पदे ॐ शान्तिः शान्तिः शान्तिः। प्राच्यां च देवार्तिचो मार्जगन्तां दक्षिणागां दिशमाशाः पितरो मार्जगन्तां प्रतीच्यां दिशिगृहा पशवो मार्जगन्तामरीत्यां दिश्यापवोषधयो वनस्पतयो मार्जगन्तामूर्ध्वागां दिशयज्ञः संवत्सरो यज्ञपतिर्मार्जगन्ताम् अतो दरादरैर्नागेभ्यो मार्जगन्ताम् अनोरणीयान् महतो महीयान् आत्मा गुहागान् निगतो सुजन्तोः तमक्रतुं पश्यति वीतशोको धातुः प्रसादात् प्रहिमानमीशं सप्त प्राणात् प्रभवन्ति तस्मात् सप्ताक्षरः समितः सप्त जिह्वा सप्त इमे लोकाय रुचरन्ति प्राणा गुहासगान् निगिताः सप्त सप्ताम् अतः समुद्रा गिरिगच्छ सर्वेऽस्मान् स्यन्दन्ते सिन्धवः सर्वरूपाः अतश्च विश्वावोषधगौरसाश्च येनैष भूतस्तुष्टत्यन्तरात्मा वरुणाय नमः विश्वक्सेनाय नमः पुनः पाद्यं पुनरग्यं पुनराचमनीयं समर्पयामि यदा सुखं यथास्थानं प्रतिष्ठापयामि सुवनार्थं क्षेमाय पुनरागमनाय च।
षण्णो निदत्तां स्वयं पुरग्रे मृतगे मृताय ॐ शेषमवाहयामि सहस्रेशमवाहयामि अनन्तमवाहयामि नागराजमवाहयामि शेषाग्रमः इदमासरं शेषाग्रमः पाद्यं समर्पयामि यज्ञं समर्पयामि आचमनीयं समर्पयामि शेषाग्रमः पुण्यपुष्पैः पूजयामि शेषाग्रमः गृहोपहारं निवेदयामि ताम्बूलं समर्पयामि शेषाग्रमः सर्वोपचारान् समर्पयामि ओम स्वस्ति नो आवमीतामस्विना भगः स्वस्ति देवेन्द्रनर्वणः स्वस्ति पूषा असुरो धातुर स्वस्ति द्यावा पृथिवी सुचेतुना स्वस्तगे एवयो ब्रवामहै सोमं वस्ति भुवनस्य गस्पतिः बृहस्पतिं सर्वगणं स्वस्तगे स्तग आदित्यासो भवन्तु नः विश्वे देवानो अद्याठुस्तगे वैश्वानरो वसुरग्ने स्वस्तगे देवा अवन्त्रिभो स्वस्तगे स्वस्ति नो रुद्रपात्तं हासः स्वस्ति मित्रा वरुणा स्वस्ति पद्ये रेवती स्वस्ति नगीन्द्रश्चाग्निश्च स्वस्ति नो ओदिते कृति स्वस्ति बन्धामनुचरेम सूर्या चन्द्रमसा आविमा पुनर्ततताग्नता जानता सङ्गमे महि सस्यगनं तार्क्षमनिष्ठने बिम्भाद्भूतं वागसं देवतानाम् असुरग्नविन्दसकं समत्सु बृहद्यशोणाविमिवारुहेम अं होमुचमाङ्गिरसङ्गयं च स्वस्त्यात्रेयं मनसा च तार्क्ष्यम् प्रगतपाणिशरणं प्रपद्ये श्रुतिसम्भादे शुभयन्नो अस्तु शुभगुं शुभम्
अस्यां शोदो श्री श्रीनिवासुरः वैवाहिकमहोत्सकर्माङ्गमोपासनाग्नौ आघारं करिष्ये ओम ये तोन्विन्द्रं स्तवाम शुद्धं शुद्धेन साम्नां शुद्धैरुग्धैर्वा वृद्धांसं शुद्ध आसीर्वा नमस्तु इंद्र शुद्धो न आगे शुद्ध शुद्धाविरूतिभिः शुद्धोर्गिं विधारिका शुद्धो मध्य सौम्यः मयि देवा दुर्मागजन्तां मय्याशीरस्तु मयि देवभूतिः दैव्या होतारपूर्वेरिष्टास्याम तनुवा सवीराः उद्दन्यमानमस्या अमेत्यं रूपात्मानुमानस्य गन्तो शिवान् शन्नो माता पृथिवी लोकसाता तत्सुदर्वरेण्यम्बर्घो देवस्य धीमहि दिगो यो न प्रचोदयात् घृतप्रतीको गतगानुरग्नेर्घृतैः समिद्धो घृतमस्यान्नं घृतपृढस्त्वा श्रियतो वखन्ते घृतं पिबन् सगजा यक्षिदेवान् आयुर्दा अग्ने हविषो लुषान घृतप्रतीको घृतगानिरेधि घृतं पीत्तमधुचारगव्यं पदे उत्तरप्रदक्षिणाधिमम् अविधेरमन्यस्व स्वस्तिरमन्यस्व देवसविधः प्रसुमा तत्सुदर्वरेण्यम्बर्घो देवस्य धीमहि दिगोगानप्रचोदयात् ब्रह्मजज्ञानं प्रथमं पुरः सावसी मुदः सुरुचो वेन आवह सा बुद्ध्यापमा अस्य विष्टासदश्चुनदश्चवः ॐ ब्रह्माणमावाहयामि प्रजातमवाहयामि हिरण्यगर्भमवाहयामि पितामहमवाहयामि ब्रह्मणे नमः इदमासनम् सोमा भेनकं सोमा अर्वन्तमासकं सोमा वीरं कर्मण्यं दधातु साधन्यं वितत्यकं सवेयं पितस्त्रणं यो ददातु तस्मै ॐ सोमवाहयामि यज्ञाङ्गमवाहयामि इन्दुमवाहयामि चन्द्रमवाहयामि सोमाय नमः इदमासनं ब्रह्मसोमादिभ्यो नमः पाद्यं समर्पयामि यज्ञं समर्पयामि आचमनीयं समर्पयामि ब्रह्मसोमादिभ्यो नमः पुण्यपुष्पैः पूजयामि ब्रह्मसोमादिभ्यो नमः गुणोपहारं निवेदयामि ताम्बूलं समर्पयामि ब्रह्मसोमादिभ्यो नमः सर्वोपचारान् समर्पयामि ब्रह्मन् प्रोक्षिष्यामि सोमः प्रोक्षिष्यामि प्रोक्षयज्ञं देवता वर्धयत्तन्नाकस्य पृष्ठे च मानो अस्तु सप्तऋषीणाकं सुकृतां यत्रलोकस्तत्रेमं यज्ञं यजमानं च देहि ओम प्रोक्ष पात्रादादवमादाग पवित्रे स्तो वैष्णव्ये स्तो यज्ञे स्तो वायुपूते स्तो विष्णोर्मनसा पूते स्तो यज्ञस्य पावने स्तः दिवे त्वा अन्तरिक्षा गत्वा पृथिव्यै त्वा कोषा गत्वा आदित्यव्यञ्जनमसि पूर्णामृतन्त्वास्तृणामि काठस्थं देवेभ्यः विष्णवे नमः विष्णोस्तूपोऽसि इति प्राच्य दक्षिणतो विष्णोस्तूपोऽसि उत्तरतो विष्णोस्तूपोऽसि पश्चिमतो विष्णोस्तूपोऽसि विष्णुमवाहयामि महाविष्णुमवाहयामि सदा विष्णुमवाहयामि व्यापिनाडमवाहयामि श्रुतासि घृतासि ध्रुवासि तारुणासि वनस्पत्यो देवेभ्यः छन्दस्व पदव्यापो गृहीष्यामि को वा गृह्णात् स वा गृह्णात् ब्रह्मन्नपप्रणेष्यामि यजमानवाचं यच्छ सोमापप्रणेष्यामि यजमानवाचं यच्छ प्रणययज्ञं देवतावर्धयत्तं नाकस्य पृष्ठे च मानो अस्तु सप्तऋषीणाकं सुकृतान्यत्रलोकस्तत्रेमं यज्ञं यजमानं च देहि ॐ प्रणग को वः प्रणयत्स वः प्रणयत्तापो देवी प्रणयजगं सगुंसादिगन्तरः संविढन्तान् दृढपात्रान् देवगज्ञागैः दक्षिणप्रणितो ब्राह्मेण तीर्थेन प्रजातिमवाहयामि ब्रह्माणमवाहयामि इन्द्रमवाहयामि अग्निमवाहयामि सोमवाहयामि अग्निशोमानवाहयामि ब्रह्माणमवाहयामि इन्द्रमवाहयामि वसूनवाहयामि मर्तमवाहयामि रुद्राणवाहयामि आपवुपस्पृश्यां श्रीविष्णुमवाहयामि बृहस्पतिमवाहयामि मित्रमवाहयामि वर्णमवाहयामि आदित्यानवाहयामि अश्विनामवाहयामि पूषणमवाहयामि कक्षमवाहयामि क्षेस्वमवाहयामि औपासनयज्ञमवाहयामि स्वान् देवान् सर्वदेवानवाहयामि आज्यपात्रे त्वमृणेष्णृपामि इन्द्रायष्णृपामि वसुभ्योष्णृपामि मरुद्भ्योष्णृपामि रुद्रेभ्योष्णृपामि आपवुपस्पृश्यां श्रीविष्णुपामि मित्रायुष्णृपामि वरुणायुष्णृपामि आदित्येभ्योष्णृपामि अस्यभ्यां पूष्णेष्णृपामि कक्षायुष्णृपामि सोमायुष्णृपामि औपासयज्ञायुष्णृपामि स्वेभ्यो देवेभ्यो ष्णृपामि सर्वदेवेभ्यो ष्णृपामि आज्यं त्रिप्रदर्शयामि चिरं त्रिप्रदर्शयामि अग्ने ज्योतिरसि समितः स्वाहा अमृतमसि वारुणमसि अन्ततकं वक्षो अन्तरिता अरातकः प्रत्युष्टकं रक्ष प्रत्युष्टा अरातकः
चित्पतिस्थापनात् तच्चिद्देन पवित्रेण वसो सूर्यस्य तस्य विस्मः वाक्पतिस्थापनात् तच्चिद्देन पवित्रेण वसो सूर्यस्य तस्य विस्मः देवस्तासवितापनात् तच्चिद्देन पवित्रेण वसो सूर्यस्य तस्य विस्मः कलसम्पूर्णवासमिदो गृहीत्वा मूलाघ्राभ्यां कृतज्ञस्पर्शयित्वा अभ्यर्च्याम् अक्षताम् आज्यां चरुभिः इमामे अग्नैष्टकाभ्ये नमः सन्तो इंद्राय नमः अग्नये नमः यमाय नमः ऋतये नमः वर्णाय नमः वायुवे नमः कुबेराय नमः ईशानाय नमः अग्नये नमः ऋतवहाय नमः कृतासने नमः कृष्णवर्तने नमः देवमुखाय नमः वैश्वानराय नमः यज्ञपुरुषाय नमः अवितिरमन्यस्व स्वस्तिरमन्यस्व देवसवितप्रसमा ओम अगन्तयज्ञ आत्मादवेदस्तेनेद्यः सवर्धस्व सेर्धवर्धकचास्मानपतया वसुर्मत्सेनान्नाद्येन समेतय स्वाहा वायुव्यादाग्नेगान्तं प्रजापतये स्वाहा नैवेद्यादीशानान्तमिन्द्राय स्वाहा अग्नये स्वाहा सोमाय स्वाहा अग्निशोमाभ्याय स्वाहा प्रजापतये स्वाहा ब्रह्मणे स्वाहा इन्द्राय स्वाहा वसुभ्य स्वाहा मरुद्भ्य स्वाहा रुद्रेभ्य स्वाहा अपउपस्पृश्य श्रीविष्णवे स्वाहा बृहस्पतये स्वाहा मित्राय स्वाहा वरुणाय स्वाहा आदित्येभ्य स्वाहा अस्यभ्यां स्वाहा पूष्णे स्वाहा कक्षाय स्वाहा कक्षदे सोमाय स्वाहा औपासनयज्ञाय स्वाहा एभ्यो देवेभ्य स्वाहा स्वदेवेभ्य स्वाहा कर्व्याभिगार्याचलं सावित्र्या गृहीत्वा जुग्वाव्यावतीर्जुहोति ओम भूस्वाहा ओम भुवस्वाहा ओम शिवस्वाहा ओम भूर्भुवस्वस्वाहा अवितेरमग्गुस्तादेरमग्गुस्तादस्तेरमग्गुस्ता देवसवितप्रासाभिः प्राणानागम्याम् अस्यां भूतो श्री श्रीनिवाससुरहा वैवाहिकमहोत्सकर्माङ्गम् औपासनाग्नौ आहारान्ते सुरलोपे मन्त्रलोपे क्रियालोपे नेमलोपे श्रद्धालोपे कालविपर्यासे कर्मविपर्यासे निर्दोषप्रायश्चित्तार्थम् अतो देवद्वैष्णवतिर्घोष्ये अवितिरमन्यस्व उदरमन्यस्व स्वस्तिरमन्यस्व देवसवितप्रसमा ओम मतो देवा अवन्दनागतो विष्णुर्विचक्रमे पृथिव्या सप्तधा विस्वाहा इदं विष्णुर्विचक्रमे त्रेधानदेवदं समोढमस्य भागं सुरे स्वाहा त्रीणि पदा विचक्रमे विष्णुर्गोपा अदाभ्यः ततो धर्माणि धारयन् स्वाहा विष्णोः कर्माणि पश्यतगतो अमृतानि वस्पसे इन्द्रस्य गज्जस्सगा स्वाहा तद्विष्णोः परमं पदकं सदा पश्यन्ति सूरयः योजक्षरागदग्ग स्वाहा तद्यप्रासो विपण्यवो जाग्रवाकं वस्विन्दते विष्णोर्यत् परमं पदग्ग स्वाहा ओम भूस्वाहा ओम भवस्वाहा ओम शिवस्वाहा ओम भूद्भवस्वस्वाहा अवितेरमग्गुस्तादेरमग्गुस्तादस्तेरमग्गुस्ता देवसवितप्रासाभिः ఆడరో పాడరో అప్సరో గణము ఆడరో పాడరో అప్సరో గణము వేడే మూలిందరో విభవము నేడు వేడే మూలిందరో విభవము నేడు ఆడరో పాడరో అప్సరో గణము వీడే మూలిందరో విభవము నేడు ఆడరో పాడరో అప్సరో గణము ఆడరో పాడరో అప్సరో గణము కమలారమణుని కళ్యాణమునకు తమినదె గరుడ ధ్వజమెసగే కమలారమణుని కళ్యాణమునకు తమినదె గరుడ ధ్వజమెసగే
తెమలుచు మ్రోసెను దివ్య దుందుభులు గమనించరు దివ్యగల దేవతలు. తెమలుచు మ్రోసెను దివ్య దుందుభులు గమనించరు దివ్యగల దేవతలు. ఆడరు పాడరు అప్సరో గణము వీడే మూలిందరు విభవము నేడు. ఆడరు పాడరు అప్సరో గణము ఆడరు పాడరు అప్సరో గణము. వెలయగలక్ష్మీ విభుని పెండ్లికిని వలసి అంకురార్పణమదివో. వెలయగలక్ష్మీ విభుని పెండ్లికిని వలసి అంకురార్పణమదివో. కలగొనని చేరు గంధాక్షతలవే చెలగి కైకొనరు శ్రీ వైష్ణవులు. కలగొనని చేరు గంధాక్షతలవే చెలగి కైకొనరు శ్రీ వైష్ణవులు. ఆడరు పాడరు అప్సరో గణము వీడే మూలిందరు విభవము నేడు. ఆడరు పాడరు అప్సరో గణము ఆడరు పాడరు అప్సరో గణము. బడి శ్రీ వెంకటపతికి శ్రీ సతికి అడరిన తలబాలందెనిదే. బడి శ్రీ వెంకటపతికి శ్రీ సతికి అడరిన తలబాలందెనిదే. నడచి పరుషలు అచింత్యా ప్రతిశక్త్యాభ్రియమానస్య మహాజలోగస్య మధ్యే పరిభ్రమమానానామనేక కోటి బ్రహ్మాండానాం ఏకతమే పృథం వ్యప్తేజో వాయురాకాశమదహంకార వ్యక్తావ్యక్త సప్తావరణైరావృతే అస్మిన్ మహతి బ్రహ్మాండే ఆధారశక్తి శ్రీవరాహ కూర్మానంతాష్టదిగ్గజోపరి ప్రతిష్ఠితానాం అతల వితల సుతల తలాతల రసాతల మహాతల పాతాళాఖ్య సప్తలోకానామూర్ధభాగే భూలోకే భువర్లోక సువర్లోక మహర్లోక జనోలోక తపోలోక సత్యలోకాఖ్య షల్లోకానాం అధోభాగే మహానాలాయమానస్య మణిరాజస్య శేషస్య సహస్రమణామణిమండలమండితే ఐరావత పుండరీక వామన కుముదాంజన పుష్పదంత సార్వభౌమ సుప్రతీకాఖ్యాష్టదిగ్దంతే షండాత్తండోత్తంబితే అమరావతి తేజోవతి సంయమని రక్షోవతి సింధుమతి గంధవజ్జలకావతి యశోవతీతి అష్టదేవపురీ విరాజితే ఇంద్రాగ్నేయమనిరుతి వరుణవాయుకుబేర ఈశానాఖ్య అష్టలోకపాలక పరిపాలితే లోకాచలవలహితే లవణే కృతి క్షీరశుద్ధోదకాఖ్య సప్తార్ణవ పరివృతే జంబూప్లక్షకుశక్రోంజకసాల్మలీ పుష్కరాఖ్య సప్తద్వీపద్వీపితే మాహేంద్రమలయ సదృక్షవద్వింధ్య పారిగాత్రాఖ్య సప్తకులపర్వత విరాజితే భారత కిం పురుష హరీలావృత భద్రాశ్వకేతుమాల హిరణ్యకరమనక కురు వర్షాఖ్యన వర్షానాం మధ్యే భరతవర్షే ఇంద్రకసేరుతామ్రకబస్తి పున్నాగంధర్వ సౌమ్యవర్ణ భరతాఖ్య నవకండానాం మధ్యే భరతఖండే మహాసరోరుహాకార 50 యోజన విస్తీర్ణ భూమండలే 1,00,000 యోజన విస్తీర్ణ జంబూద్వీపే దండకారణ్యే ప్రజాపతి క్షేత్రే
कर्म भूमौ अवंती कुरुक्षेत्र अधिसमो मध्यरेखायाः पूर्वदिग्भागे मेरोर्दक्षिणे पार्श्वे श्री आदिवराह क्षेत्रे वेंकटाचले सकल देवता सन्निधौ मम अनेक जन्मसु इह जन्मनि च एतक्षण पर्यन्तं बाल्ययौवन कौमारवार्धकेषु प्रकाशे प्रकाशे च आवर्त अनावर्त महापातकादि समस्तक्षयार्थं दशपूर्वेषां दशापरेषां मध्वंस्यानां मातृवंस्यानां सर्वेषां पितॄणां कुम्भीपाकलोहित धामातपसङ्गात कालसूत्रादि विविधेभ्यो महाघोरेभ्यो नरकेभ्यः उत्तीर्य श्रीहरलोके निवासित्यर्थं द्विगुणीकृत आग्निष्टोमतिरात्राप्तोर्याम सान्तमन वाजपेय पौण्डरीकाश्वमेधादि रथक्रतो पुण्यफलावाप्यर्थम् आमोद प्रमोद सम्मोद वैकुण्ठाख्यलोकेषु सालोक्य सामीप्य सारूप्य सायुज्यमिति चतुर्विधमोक्षफलसिद्ध्यर्थं श्रीविकणो मुनीन्द्रमतानुसारिभिः भृग्वादिवन्मन्वादिविशिष्टादिभिः दिव्यमहर्षिभिरुक्त गृह्यधर्मशास्त्र पुराण इतिहास प्रतिपादित कन्यादान कल्पोक्त सकल फलावाप्त्यर्थं कन्यादानं करिष्ये। अस्य श्रीमदादिनारायणस्य अनेककोटि ब्रह्माण्डनायकस्य अनंत कल्याण गुणगण गांभीर्यस्य दिव्यमंगल विग्रहस्य सुदर्शन पांचजन्य कौमोदकीनंदक शारंगादि द्विपंचायुधरस्य श्रीमतो वैकुंठनायकस्य श्रीमद्वैकार्षगवच्छास्त्रोक्तमार्गेण आंगे सभारगस्पत्य भारद्वाजत्रगारुषेय प्रवरान्वित भारद्वाज गोत्रोद्भवस्य पंचव्यूहविभेदेन प्रवर्तमानस्य परतत्त्वविभवव्यूह अंतर्यामी अर्चावतारस्वरूपस्य श्रीमहाविष्णोः परब्रह्मणो नप्त्रे आंगीर्षभारगस्पत्य भारद्वाजत्रयानुषय प्रवरान्वित भारद्वाज गोत्रोद्भवस्य जगत्कारणभूतस्य मूलप्रकृते स्वकीयमानस्य त्रिगुणात्मकस्य गुणत्रयकर्मणो ख्यातिवशात् उत्पत्तिस्थले कारणभूतस्य श्रीमहाविष्णोः परवासुदेव शर्मणः पौत्राय आंगीर्षभारगस्पत्य भारद्वाजत्रयानुषय प्रवरान्वित भारद्वाज गोत्रोद्भवस्य समस्त देवता निकुट मकुट मणिगण विजृंभित पादारविंदस्य अर्चावतारः प्रद्युम्नावतारस्य श्री महाविष्णोः आदिनारायण शर्मणः पुत्राय आंगीर्षभारगस्पत्य भारद्वाजत्रयानुषय प्रवरान्वित भारद्वाज गोत्रोद्भवाय भक्तलोक परिपालनाय किरीटहार केयूर दिव्याभरणभूषिताय श्रीवत्सांकित वक्षस्काय दिव्य कौस्तुभालंकृताय दिव्य पीतांबरधराय दिव्य माल्योशोभिताय प्रपन्न पारिजाताय निजावताराय स्वर्ण गरुडवाहनारूढाय अचिन्त्याद्भुत नित्य यौवन स्वभावलावण्य तेजो रत्नाकराय सकल शाखाध्यायिनो अखिल लोक पवित्र गोत्राय षड नक्षत्रे मकर रासौ जाताय श्री श्रीनिवास स्वामी परब्रह्मणे वराय भार्गवच्छिवर आप्नवान औरवेदल पंचानुषय प्रवरान्वित भार्गवस गोत्रोद्भवीं सर्वालंकारवतीं प्रातुनां सुरांगना संसेवित पादारविन्दां श्री महाविष्णोः वक्षस्त्रनिवासिनीं आनंद गुणात्मिकां मूल प्रकृति रूपां उत्तर फल्गुनी नक्षत्रे कन्या रासौ जातां भृगो संकल्पतनकां श्रीदेवी नाम्निमिमां कन्यां वृणीमहे दास्यामि। कास्यपावत्सारणे ध्रुवत्रगानुषय प्रवरान्वित कास्यवसगोत्रोद्भवीं सर्वालंकारवतीं सकल सुरांगना संसेवित पादारविन्दां श्री महाविष्णोः अत्यंत मनोहरीं अत्यंत सौंदर्यवतीं बहुश्यामलांगी रेवती नक्षत्रे मीनरासौ जातां कश्यप प्रजापते संकल्पतनकां भूदेवी नाम्नि विमां कन्यां वृणीमहे दास्यामि। कन्यां कनकसम्पन्नां कनकाभरणैर्युतां दास्यां विष्णवेतुभ्यं ब्रह्मलोकजिगीषया कन्यां स्वलङ्कृतां सात्वीं श्रीरागसमेधसे प्रगतोऽहं प्रगच्छामि धर्मकामाग्निसिद्धये विश्वम्भरा सर्वभूता साक्षिणः सर्वदेवता
इमां कन्यां प्रदास्यामि प्रीणातु कमलापतिः कन्यादानमुहूर्तः सुमुहूर्तोऽस्तु। कल्याणाद्भुतगात्राय कामितार्थप्रदायिने श्रीमद्वेङ्कटनाथाय श्रीनिवासाय ते नमः। हरे श्रीनिवास ಅಖಿಲಾಂಡ ಕೋಟಿ ಬ್ರಹ್ಮಾಂಡ ನಾಯಕ ದೇವದೇವೋತ್ತಮ ದೇವತಾ ಸಾರ್ವಭೌಮನಾದಂತಹ ಕಲಿಯುಗ ಪ್ರತ್ಯಕ್ಷ ದೈವ ಶ್ರೀ ಶ್ರೀನಿವಾಸ ದೇವರ ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಅತ್ಯಂತ ವೈಭವದಿಂದ ವೈಖಾನಸ ಆಗಮುಕ್ತ ಪ್ರಕಾರವಾಗಿ ಅತ್ಯಂತ ವೈಭವದಿಂದ ಆಚರಿಸಲ್ಪಡ್ತಾ ಇದೆ. ಇಂತಹ ಕಾರ್ಯಕ್ರಮದ ನೇರ ಪ್ರಸಾರವನ್ನು ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ವೀಕ್ಷಿಸ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಶ್ರೀ ವೆಂಕಟೇಶ್ವರ ಭಕ್ತಿ ವಾಹಿನಿಯ ಸೌಹಾರ್ದತೆಯಿಂದ ಇಂತಹ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ದೇಶದ ನಾನಾ ಮೂಲೆಗಳಿಂದ ಬಂದ ಭಕ್ತರೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ಪಾಲ್ಗೊಳ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಅಂತಹವರನ್ನು ವಿಶೇಷವಾಗಿ ಭಗವಂತನ ದಿವ್ಯವಾಗಿರತಕ್ಕಂತಹ ಲೀಲೆಗಳನ್ನು ತಿಳಿಸುತ್ತಾ ಅವರಿಗೆ ಆ ಭಗವಂತನಲ್ಲಿ ವಿಶೇಷವಾದಂತಹ ಭಕ್ತಿ ಬರುವಂತೆ ಮಾಡುವ ಕರ್ತವ್ಯ ಪ್ರತಿಯೊಬ್ಬ ಭಕ್ತರಿಗೂ ಕೂಡ ಇರುವಂತಹದ್ದಾಗಿದೆ. ಭಕ್ತರು ಭಕ್ತರನ್ನು ಆ ಭಗವಂತನಲ್ಲಿ ವಿಶೇಷವಾಗಿ ಆಸಕ್ತರಾಗುವಂತೆ ಮಾಡುವಂತಹದ್ದು ಬಹಳ ಮುಖ್ಯವಾದಂತಹ ಕಾರ್ಯವಾಗಿದೆ. ಆದ್ದರಿಂದ ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ಆ ಭಗವಂತನ ದಿವ್ಯವಾಗಿರುವಂತಹ ಪಾದಪದ್ಮಗಳನ್ನು ಆಶ್ರಯಿಸುತ್ತಾ ಅಖಿಲಾಂಡ ಕೋಟಿ ಬ್ರಹ್ಮಾಂಡ ನಾಯಕನನ್ನು ಭಜಿಸುತ್ತಾ ನಮ್ಮ ಈ ಸಮಯವನ್ನು ಸಾರ್ಥಕಪಡಿಸಿಕೊಳ್ಳೋಣ. ಬಂದ ಭಕ್ತರಿಂದ ಮೊಟ್ಟ ಮೊದಲಿಗೆ ಸಂಕಲ್ಪವನ್ನು ಮಾಡಿಸಿ ಶುದ್ಧಿ ಪುಣ್ಯಾಹ ವಾಚನ ಕಾರ್ಯಕ್ರಮದೊಂದಿಗೆ ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವವನ್ನು ಆರಂಭಿಸಿರುವಂತಹದ್ದು. ನಿರ್ವಿಘ್ನ ಪರಿಸಮಾಪ್ತಿಗಾಗಿ ವಿನಾಯಕನ ಪೂಜೆಯ ಪರ್ಯಾಯವಾಗಿ ವಿಶ್ವಕ್ಸೇನನ ಆರಾಧನೆಯನ್ನು ಮಾಡಿ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಆರಂಭಿಸಿದ್ದಾರೆ. ವಿವಾಹ ವೇದಿಕೆಯ ಎಡಮೂಲೆಯಲ್ಲಿ ಒಂದು ಸಣ್ಣ ವೇದಿಕೆ, ಆ ಸಣ್ಣ ವೇದಿಕೆಯ ಮೇಲೆ 5 ಮಣ್ಣಿನ ಪಾತ್ರೆಗಳನ್ನಿರಿಸಿ ನವಧಾನ್ಯಗಳ ಸಮರ್ಪಣೆಯನ್ನು ಮಾಡಿ ವಿಶೇಷವಾದ ರೀತಿಯಲ್ಲಿ ಸದ್ಯೋ ಅಂಕುರಾರ್ಪಣೆ ಎನ್ನುವ ಕೈಂಕರ್ಯವನ್ನು ಯಜಮಾನನ ಅಭಿವೃದ್ಧಿಯನ್ನು ಸಂಸೂಚಿಸುವಂತಹ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ನೆರವೇರಿಸಿ ನಂತರ ಸ್ವಾಮಿಯ ಬಲಗೈಗೆ ಕಂಕಣ ಧಾರಣೆ, ಶ್ರೀದೇವಿ ಭೂದೇವಿ ಅಮ್ಮನವರ ಎಡಗೈಗೆ ಕಂಕಣ ಧಾರಣೆ, ಕಟ್ಟ ಕಡೆಯಲ್ಲಿ ದೀಕ್ಷಾ ವಸ್ತ್ರಧಾರಿಗಳಾದ ಅರ್ಚಕರ ಬಲಗೈಗೆ ಕಂಕಣವನ್ನು ಕಟ್ಟಿ ರಕ್ಷಾಬಂಧನ ಅನ್ನುವಂತಹ ಕೈಂಕರ್ಯವನ್ನು ಕೂಡ ಪೂರ್ಣಗೊಳಿಸಿ ಅಗ್ನಿ ಪ್ರತಿಷ್ಠೆಯನ್ನು ಮಾಡಿ ತೆರೆಯ ಮರೆಯಲ್ಲಿ ಶ್ರೀನಿವಾಸ ದೇವರಿಗೆ ಮಧುಪರ್ಕ ನಿವೇದನೆಯನ್ನು ಮಾಡಿ ಹಾಲು ಜೇನು ಮೊಸರು ಮುಂತಾದವುಗಳನ್ನು ನಿವೇದಿಸಿ ನಂತರ ನೂತನ ವಸ್ತ್ರಗಳ ಸಮರ್ಪಣೆಯನ್ನು ಮಾಡಿರುವುದನ್ನು ನಾವೆಲ್ಲರೂ ವೀಕ್ಷಿಸಿದ್ದೇವೆ. ತದನಂತರ ಮಹಾಸಂಕಲ್ಪ ಕನ್ಯಾದಾನವನ್ನು ವಿಶೇಷವಾದ ರೀತಿಯಲ್ಲಿ ನಡೆಸಿಕೊಟ್ಟಿರುವಂತಹದ್ದು. ಶ್ರೀನಿವಾಸ ದೇವರ ವಂಶ ಪರಂಪರೆಯ ವರ್ಣನೆಯನ್ನು ಮಾಡುತ್ತಾ ಶ್ರೀದೇವಿ ಭೂದೇವಿ ಅಮ್ಮನವರ ಗೋತ್ರ ಪ್ರವರಾದಿಗಳನ್ನು ಉಚ್ಚರಿಸುತ್ತಾ ಯಜಮಾನರ ಹಿಂದಿನ 10 ತಲೆಮಾರು ಮುಂದಿನ 10 ತಲೆಮಾರು ಪ್ರಸ್ತುತ ಇರುವಂತಹದ್ದು. ಹೀಗೆ 21 ತಲೆಮಾರಿನವರಿಗೆ ಯಾವುದೇ ವಿಧವಾದಂತಹ ಕಷ್ಟಗಳು ಬರದಂತೆ, ಏನಾದರೂ ಕೂಡ ಹಿಂದಿನವರು ನರಕದಲ್ಲಿದ್ದರೆ ಅವರಿಗೆ ಆ ನರಕದಿಂದ ವಿಶೇಷವಾಗಿ ಮುಕ್ತಿ ಅನ್ನುವಂತಹದ್ದು ಬಂದು ಭಗವಂತನ ಸನ್ನಿಧಾನವನ್ನು ಸೇರುವಂತೆ
ಇನ್ನು ಮುಂದಿನ ಜನ್ಮಗಳಲ್ಲಿ ಯಾವುದೇ ತಪ್ಪುಗಳನ್ನು ಮಾಡದಂತೆ ಇಲ್ಲಿಯ ತನಕ ಬಾಲ್ಯ ಯೌವನ ವೃದ್ಧಾಪ್ಯ ಯಾವುದೇ ದಶೆ ಇರಲಿ ಆ ಒಂದು ಅವಸ್ಥೆಯಲ್ಲಿ ಮಾಡಿದಂತಹ ಪಾಪಗಳನ್ನೆಲ್ಲವನ್ನು ಕೂಡ ದೂರ ಮಾಡುತ್ತಾ ನಮ್ಮನ್ನು ಅನುಗ್ರಹಿಸು ಎಂಬುದಾಗಿ ಮಹಾಸಂಕಲ್ಪದಲ್ಲಿ ಪ್ರಾರ್ಥಿಸುವಂತಹದ್ದನ್ನು ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ವೀಕ್ಷಿಸಿದ್ದೇವೆ, ಕೇಳಿದ್ದೇವೆ. ಅಂತಹ ಸ್ವಾಮಿಯ ವಿಶೇಷವಾದಂತಹ ಉತ್ಸವ ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವದಲ್ಲಿ ನಂತರ ಮಂಗಳಕರವಾದಂತಹ ಮಾಂಗಲ್ಯ ಪೂಜೆ ಅನ್ನುವ ಘಟ್ಟವನ್ನು ನಾವೆಲ್ಲರೂ ವೀಕ್ಷಿಸ್ತಾ ಇರುವಂತಹದ್ದು. ಅರ್ಚಕ ವರೇಣ್ಯರು ಶುದ್ಧೋದಕದಿಂದ ಮಂಗಳಕರವಾದ ಮಾಂಗಲ್ಯಗಳನ್ನು ಅಭಿಷೇಕಿಸಿ ಇದೋ ಸ್ವಾಮಿಯ ಮುಂಭಾಗದಲ್ಲಿ ಬೆಳ್ಳಿಯ ತಟ್ಟೆ, ಅದರ ಮೇಲೆ ತೆಂಗಿನಕಾಯಿಯನ್ನು ಇರಿಸಿ ಅದರ ಮೇಲೆ ಮಾಂಗಲ್ಯಗಳನ್ನು ಇಟ್ಟು ಅರಿಶಿಣ ಕುಂಕುಮ ಗಂಧ ಪುಷ್ಪ ಅಕ್ಷತೆಗಳನ್ನು ಸಮರ್ಪಿಸಿ ಇದೋ ಪುಷ್ಪಗಳನ್ನು ಕೂಡ ಅರ್ಪಿಸುತ್ತಾ ಅಕ್ಷತೆಯನ್ನು ಸಮರ್ಪಣೆ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಕಲ್ಯಾಣಕ್ಕೆ ಸಂಬಂಧಪಟ್ಟಂತಹ ಕಲ್ಯಾಣಾಕ್ಷತೆಯನ್ನು ಸಮರ್ಪಣೆ ಮಾಡಿ ಬಹಳ ಭಕ್ತಿಯಿಂದ ಶ್ರದ್ಧೆಯಿಂದ ವಿಧ ವಿಧವಾದಂತಹ ಉಪಚಾರ ಪೂಜೆಗಳನ್ನು ಸಲ್ಲಿಸಿ ಅರ್ಘ್ಯಪಾದ್ಯಾದಿಗಳನ್ನು ನೀಡಿ ಮಾಂಗಲ್ಯದ ಅಭಿಮಾನಿ ದೇವತೆಯಾಗಿರ್ತಕ್ಕಂತಹ ಲಕ್ಷ್ಮೀದೇವಿಯ ಪೂಜೆಯನ್ನೇ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ ಅಂತ ನಾವು ಅಂದುಕೊಳ್ಳಬಹುದು. ಹೀಗೆ ಲಕ್ಷ್ಮಿ ಅನೇಕ ರೂಪಗಳಿಂದ ಛತ್ರ ಚಾಮರ ವ್ಯಜನ ಪರ್ಯಂಕ ಸಿಂಹಾಸನ ಉದ್ಧರಣೆ ಅಲ್ಲಿರುವಂತಹ ಪಾತ್ರೆ ಎಲ್ಲ ರೂಪದಲ್ಲಿಯೂ ಕೂಡ ಲಕ್ಷ್ಮೀದೇವಿಯೇ ಇರತಕ್ಕಂಥವಳಾಗಿ ಭಗವಂತನನ್ನು ಸೇವಿಸ್ತಾ ಇದ್ದಾಳೆ. ಅಂತಹ ಆ ವಿಶಿಷ್ಟವಾದಂತಹ ಮಾಂಗಲ್ಯ ಅಧಿದೇವತೆಯನ್ನು ಪೂಜಿಸುತ್ತಾ ಇದು ಸ್ವಾಮಿಯ ಕೈಯನ್ನು ಮುಟ್ಟಿಸಿ ಶ್ರೀದೇವಿ ಭೂದೇವಿ ಅಮ್ಮನವರ ಕುರಳಿಗೆ ಆ ಮಾಂಗಲ್ಯಗಳನ್ನು ಅರ್ಪಿಸಲಿದ್ದಾರೆ ಅರ್ಚಕ ವರೇಣ್ಯರು. ರಮಾರಮಣ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ, ಧರಾರಮಣ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ, ಸಪ್ತಗಿರಿವಾಸ ಶೇಷೀನಿವಾಸ ಶ್ರೀವೆಂಕಟೇಶ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ. प्रजापतिः स्वमगुं राजानमसृजतां तन्त्रगा वेदा अन्मसृज्यन्तां तान् हस्ते कुरुताम् अदः सीता सावित्री श्रीदेव्यै नमः माङ्गल्यधारणं करोमि. प्रजापतिः स्वमगुं राजानमसृजतां तन्त्रगा वेदा अन्वसृज्यन्तां तान् हस्ते कुरुताम् अदः सीता सावित्री भूदेव्यै नमः माङ्गल्यधारणं करोमि. माङ्गल्यधारणमुहूर्तः मुहूर्तोऽस्तु. దేవుడొక్కడే మాకు దిక్కుగాని, దేవుడొక్కడే మాకు దిక్కుగాని, కావనెవ్వరును లేరు కదలింతే కాని. దేవుడొక్కడే మాకు దిక్కుగాని, కావనెవ్వరును లేరు కదలింతే కాని. దేవుడొక్కడే మాకు దిక్కుగాని దిక్కుగాని. గోవింద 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 గోవింద. పచ్చి ఒళ్ళు మోచితిమి పాపమెల్లా చేసితిమి, హెచ్చిన మీదటి శుద్ధులు ఏటివో కాని. పచ్చి ఒళ్ళు మోచితిమి పాపమెల్లా చేసితిమి, హెచ్చిన మీదటి శుద్ధులు ఏటివో కాని.
రచలబడే మా గుట్టు రమణుల చేతబెట్టు. రచలబడే మా గుట్టు రమణుల చేతబెట్టు. అచ్చమై ఇందుకు పరిహరమేదు కానీ. దేవుడొక్కడే మాకు దిక్కుగాని కావనెవరును లేరు కథలింతే కాని. దేవుడొక్కడే మాకు దిక్కుగాని దిక్కుగాని. గాలిముట చిక్కితిమి కన్న చోటే తొక్కితిమి ఆలించి ఏమిటి వారమయ్యేమో కాని. గాలిముట జిక్కితిమి కన్న చోటే తొక్కితిమి ఆలించి ఏమిటి వారమయ్యేమో కాని. మైల కొంత మనసు మణుగు కొంత నాయా. మైల కొంత మనసు మణుగు కొంత నాయ. తాలిమి నా విధి ఏమి తలచీను కాని. సమృద్ధికరణాన్ మమ తుభ్యం చ సంవదనాన్ తదగ్నేరణమన్యతాం. ఇయన్నార్యుపబ్రూతేగ్నౌ లాజానావపంతి దీర్ఘాయురస్తు మే పతిరేదంతాం. జ్ఞాతయో మమ స్వాహా. ఇమాన్ లాజానావపామి సమృద్ధికరణాన్ మమ తుభ్యం చ సంవదనాత్ తదగ్నేరణమన్యతాం. ఇయన్నార్యుపబ్రూతేగ్నౌ లాజానావపంతి దీర్ఘాయురస్తు మే పతిరేదంతాం. జ్ఞాతయో మమ స్వాహా. ఇమాన్ లాజానావపామి సమృద్ధికరణాన్ మమ తుభ్యం చ సంవదనాత్ తదగ్నేరణమన్యతాం. ఇయన్నార్యుపబ్రూతేగ్నౌ లాజానావపంతి దీర్ఘాయురస్తు మే పతిరేదంతాం. జ్ఞాతయో మమ స్వాహా. ఓం భూస్వాహా ఓం భువస్వాహా ఓం శివస్వాహా ఓం భూర్భువస్వస్వాహా. అవితేరమగ్గుస్తాదేరమగ్గుస్తా సౌస్తేరమగ్గుస్తా దేవసవిత ప్రాసాభీః ప్రాణానాగమ్య అస్యాం శుభతో శ్రీ శ్రీనివాసనః వైవాహిక మహోత్సవన్మాంగమౌపాసనాగ్నౌ అలహోమాంతే ప్రాయశ్చిత్తార్థం అతో దేవాది వైష్ణవతిర్హోష్యే అవిధేరమన్యస్మాన్ ఉదైరమన్యస్మాన్ సహస్తేరమన్యస్మాన్ దేవసవిత ప్రసుమాన్. ఓం అతో దేవా అవంతనాగతో విష్ణుర్విచక్రమే పృథువ్యా సప్తదా విస్మాహ. ఇదం విష్ణుర్విచక్రమే త్రేధా నిదదే పదం సమూఢమస్య భాగం సురే స్మః. త్రీణి పదా విచక్రమే విష్ణుర్గోపా అదాభ్యః ततो धर्माणि धारयन् स्वाहा. विष्णोः कर्माणि पश्यतगतो पदानि वस्पसे इन्द्रस्य गज्जस्तका स्वाहा. तद्विष्णोः परमं पदकं सदा पश्यन्ति सूरयः द्विवचक्षुरातदग्ग स्वाहा. तद्विप्रासो विपण्यवो जाग्रवागं वस्विन्दते विष्णोर्यत्परमं पदग्ग स्वाहा. ॐ भूस्वाहा ॐ भुवस्वाहा ॐ शिवस्वाहा ॐ भूर्भुवस्वस्वाहा. अवितेनमग्गस्ता स्वस्तेनमग्गस्ता देवसवितप्रासावीः
सुगतौ श्री श्रीनिवासनः वैवाहिक महोत्सकर्माङ्गमौपासनाग्नौ कर्मसाद्गुण्यार्थपरिष्टान्त होमं करिष्ये हृदयमन्यस्व सहस्तेरमन्यस्व देवसविदप्रसमा ओं यतस्य कर्मणो त्रिसं विद्वान् हिमाकरम् अग्नगे स्वाहा अग्नगे एन्नादाग स्वाहा अग्नगेन्नपतगे स्वाहा प्रजापतगे स्वाहा इन्द्राग स्वाहा विश्वेभ्यो देवेभ्य स्वाहा सर्वाभ्यो देवताभ्य स्वाहा सर्वत्रैवादिष्टकं सर्वत्रैवानादिष्टं तमोष्मै स्वाहा अग्नये सुष्टकृते स्वाहा वास्तुपदे नमो वास्तुपतगे स्वाहा यन्म आत्मनो मिन्दाभूदग्निस्तत्पुनरः जातवेद विचर्षणि स्वाहा पुनर्दिक्सक्षरात् पुनरेन्द्रो बृहस्पतिः पुनर्वे अश्नायं चक्षुरात्तमक्षो स्वाहा इष्टेभ्य स्वाहा वर्धनिष्टेभ्य स्वाहा बेषं दृष्ट्यै स्वाहा निष्कृत्यै स्वाहा दौराद्यै स्वाहा दैवीभ्य स्वाहा तनोभ्य स्वाहा हृद्यै स्वाहा समृद्ध्यै स्वाहा सर्वसमृद्ध्यै स्वाहा ओं येदो क्षितिजीमहि स्वाहा समिदसीते सोचिते जोमगिदे स्वाहा यमस्य धीमहे मृत्योर्मे पाहि स्वाहा सूर्यस्य धीमहे चक्षुर्मे पाहि स्वाहा सोमस्य धीमहे चित्तं मे पाहि स्वाहा वायोर्धीमहे प्राणान्मे पाहि स्वाहा ब्रह्मणो धीमहि बुद्धिं मे पाहि स्वाहा अग्निर्भुक्तग् स्वाहा वेदिर्भुक्तग् स्वाहा द्यौर्भुक्तग् स्वाहा पृथिवीभुक्तग् स्वाहा अग्निर्जीर्णग् स्वाहा वेदिर्जीर्णग् स्वाहा द्यौर्जीर्णग् स्वाहा पृथिवीजीर्णग् स्वाहा ओं सप्तदे अग्ने समितः सप्तजग्मा सप्तऋडगः सप्तधाम प्रयानि सप्तहोत्रादुधात्वा गजन्ते सप्तगो नीराप्रणस्व गतेन स्वाहा तदानविद्वान्नष्टभ्रतेन पूर्णमागतञ्जहो विमलसा प्रजापतये स्वाहा आद्यशेषम् इन्द्रागजहोमि स्वाहा अग्निस्तृप्यतो वेदस्तृप्यतो द्यौस्तृप्यतो पृथिवीस्तृप्यतो ब्रह्माद्यास्तृप्यन्ताम् अवितेरमग्रस्तादेरमग्रस्तादस्तेरमग्रस्ता देवसवितप्रासामि दक्षिणवत्तरतो आवाहितान् देवताभ्यो नमः यथा सकं यथास्थं प्रतिष्ठापयामि समनार्थं क्षेमाय पुनरागमनाय पवित्रं मे भूयाः पूर्णवसि पूर्णं मे भूयाः सर्वं मे भूयाः अक्षमतिममे क्षेष्टाः प्राच्यां दक्षिणागाम् उदीच्यां प्रतीच्याम् ऊर्ध्वागाम् अधरागां मार्जगन्ताम् पश्चिमतः परिद्योपनगाम् दक्षिणतः परिद्योपनगाम् उत्तरतः परिद्योपनगाम् पश्चिमतो विष्णोः सदनमसि दक्षिणतो विष्णोः सदनमसि उत्तरतो विष्णोः सदनमसि प्राच्यां विष्णोः सदनमसि सर्वान् प्रसमोक्ष्य ग्रन्थिं विसृज्य अद्भिप्रोक्ष्य आप्यागन्ताम् इति जुहोति आप्यागन्तामापपोषदगमनतां मृतदगच्छदवं गच्छतो न आदित्यः सोमो नमः प्रगाकुशं जपदग्ने कश्यपस्य प्रगाकुशं यद्देवानां प्रगाकुशं तन्मे अस्तु प्रगाकुशं दीर्घायुत्वागा फलागा शतागा पतञ्च वट्टसे प्रगाकुशम् आपमोगिष्टामगापुवस्तानबोध्येधातना महेरणागिचक्षसे यवस्वतमोरजस्तस्य वाचगते हनः स्वतीरिव मातरः तस्मा अरङ्गमार्वभोगस्य क्षगाकुशन्मता आपो जनगताचरः यत्ते अग्ने तेजस्तेनाहं तेजस्वी भूयासं यत्ते अग्ने वर्चस्तेनाहं वर्चस्वी यादवरिपूर्णं तदुस्सदे प्राचित्तानि होमकर्मात्मकानि वै यानि तेषामशेषेण कृष्णानुस्मरणं परं कागेण वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृते स्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि सर्वं श्रीश्रीनिवासार्पणमस्तु ब्रह्मणे नमः सोमाय नमः पुनः पाद्यं पुनरर्घ्यं प्रणाचरणीयं समर्पयामि यथा सकं यथा स्थानं प्रतिष्ठापयामि समनार्थं क्षेमाय पुनरागमनाय
अग्नये नमः आज्योपहारं समर्पयामि अग्नये नमः आदित्यो तत्सब्रह्मार्पणमस्तु सर्वं श्री श्रीभुङ्मनीला समेत श्री श्रीनिवासार्पणमस्तु ಶ್ರೀನಿವಾಸಾರ್ಪಣಮಸ್ತು ಸರ್ವಂ ಶ್ರೀಕೃಷ್ಣಾರ್ಪಣಮಸ್ತು ಎಂಬುದಾಗಿ ಸಕಲವನ್ನು ಕೂಡ ಭಗವಂತನಿಗೆ ಅರ್ಪಿಸಿ ಕರ್ಮದ ಶುದ್ಧತೆಯ ಸಂಪಾದನೆಯ ನಂತರ ಆಲಯ ಸಂಪ್ರದಾಯ ಶ್ರೀ ವೈಷ್ಣವ ಸಂಪ್ರದಾಯಕ್ಕೆ ಸಂಬಂಧಪಟ್ಟಂತಹ ವಾರಣ ಮಾಯರೆಂಬೆಂಬುವಂತಹ ಕೈಂಕರ್ಯವನ್ನು ಅರ್ಚಕವರೇಣ್ಯರು ಆರಂಭಿಸಿದ್ದಾರೆ. ಅನ್ನಮಾಚಾರ್ಯ ವಂಶಸ್ಥರು ಒಂದು ಕಡೆ, ದೀಕ್ಷಾವಸ್ತ್ರಧಾರಿಗಳಾದಂತಹ ಅರ್ಚಕರು ಮತ್ತೊಂದು ಕಡೆ ಎದುರು ಬದರಾಗಿ ಕುಳಿತುಕೊಂಡು 2 ತೆಂಗಿನಕಾಯಿಗಳನ್ನು ಉರುಳಿಸಿಕೊಳ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಇದೊಂದು ಘಟನೆಯ ನೆನಪಿನಲ್ಲಿ ನಡೆಸುವಂತಹ ಕಾರ್ಯಕ್ರಮವಾಗಿದೆ. ಏನದು ಘಟನೆ? ತಮಿಳುನಾಡಿನ ಶ್ರೀವಿಲ್ಲಿ ಪುತ್ತೂರಿನಲ್ಲಿ 12 ಆಳ್ವಾರರಲ್ಲಿ ಒಬ್ಬರಾದಂಥವರು ವಿಷ್ಣು ಚಿತ್ರವರ ಮಗಳೇ ಗೋದಾದೇವಿ ಭೂದೇವಿಯ ಅಂಶ ಸಂಭೂತಳು. ಆ ತಾಯಿ ಕನಸಿನಲ್ಲಿ 1000 ಆನೆಗಳನ್ನು ತೆಗೆದುಕೊಂಡು ಶ್ರೀಕೃಷ್ಣ ತನ್ನ ತಂದೆಯ ಬಳಿಗೆ ಬಂದು ಕನ್ಯಾದಾನ ಮಾಡುವಂತೆ ಕೇಳಿಕೊಳ್ಳುವ ದೃಶ್ಯವನ್ನು ನೋಡ್ತಾಳೆ. ಅದನ್ನು ತನ್ನ ಸಖಿಯರಿಗೆ ವಿವರಿಸುತ್ತಾಳೆ. ಆ ಘಟನೆಯ ನೆನಪಿನಲ್ಲಿ ನಡೆಸುವಂತಹ ಕಾರ್ಯಕ್ರಮವೇ ವಾರಣ ಮಾಯರೆಂಬುದಾಗಿ. ವಾರಣ ಅಂದರೆ ಆನೆ, ಆಯಿರ ಎಂದರೆ 1000 ಆನೆ ಎಂಬ ಹೆಸರನ್ನು ಇರಿಸಿದ್ದಾರೆ. ಅದಾದ ನಂತರ ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ಮಾಲಾ ಪರಿವರ್ತನೆ ಅನ್ನುವಂತಹ ಕೈಂಕರ್ಯವನ್ನು ವೀಕ್ಷಿಸಲಿದ್ದೇವೆ. ಅಖಿಲಾಂಡ ಕೋಟಿ ಬ್ರಹ್ಮಾಂಡ ನಾಯಕನ ಕಂಠವನ್ನು ಅಲಂಕರಿಸಿದಂತಹ ಗಜಮಾಲೆಯನ್ನು ಸ್ವಾಮಿಯ ಪಾದಪದ್ಮಗಳನ್ನು ನಮಿಸಿ ನಂತರ ಆ ಮಾಲೆಯನ್ನು ತೆಗೆದುಕೊಂಡು ಶ್ರೀದೇವಿ ಅಮ್ಮನವರ ಕುರುಳಿಗೆ ಅರ್ಚಕವರೇಣ್ಯರು ಅರ್ಪಿಸುತ್ತಾರೆ. ಪುನಃ ಆ ಮಾಲೆಯನ್ನು ಸ್ವಾಮಿಗೆ ಅರ್ಪಿಸಿ ಪುನಃ ಅದೇ ಮಾಲೆಯನ್ನು ತೆಗೆದುಕೊಂಡು ಭೂದೇವಿ ಅಮ್ಮನವರ ಕೊರಳಿಗೆ ಅರ್ಪಿಸುವಂತಹದ್ದು, ಪುನಃ ಅದನ್ನು ಸ್ವಾಮಿಗೆ ಸಮರ್ಪಿಸುವಂತಹದ್ದು. ಹೀಗೆ ಒಂದೇ ಮಾಲೆಯನ್ನು ಪರಸ್ಪರ ಬದಲಾವಣೆ ಮಾಡುವುದರ ಮುಖಾಂತರ ಮಾಲಾ ಪರಿವರ್ತನೆ ಅನ್ನುವಂತಹ ಕೈಂಕರ್ಯವನ್ನು ಅರ್ಚಕವರೇಣ್ಯರು ನೆರವೇರಿಸಿಕೊಡಲಿದ್ದಾರೆ. ಮಾಲಾ ಪರಿವರ್ತನೆಯ ನಂತರ ಬಿಡಿಯ ಸಿಂಹಾಸನದಲ್ಲಿ ನಮಗೆ ದರ್ಶನವನ್ನು ನೀಡುತ್ತಾ ಇರುವಂತಹ ಶ್ರೀದೇವಿ ಅಮ್ಮನವರು, ಇದು ಶ್ರೀದೇವಿ ಅಮ್ಮನವರ ಕೊರಳಿಗೆ ವಿಶಿಷ್ಟವಾದಂತಹ ಆ ಪುಷ್ಪಮಾಲೆಯನ್ನು ಗಜಮಾಲೆಯನ್ನು ಸಮರ್ಪಣೆ ಮಾಡಿದಂತಹ ದೃಶ್ಯ ಪೃಥಕ್ಕಾಗಿ ಕಾಣಿಸ್ತಾ ಇರತಕ್ಕಂತಹ ಶ್ರೀದೇವಿ ಭೂದೇವಿ ಅಮ್ಮನವರು ಮಾಲಾ ಪರಿವರ್ತನೆ ಅನ್ನುವ ಕೈಂಕರ್ಯ ಪರಿಸಮಾಪ್ತಿ ಆಗ್ತಾ ಇದ್ದಂತೆಯೇ ಸ್ವಾಮಿಯ ಸಿಂಹಾಸನದಲ್ಲಿಯೇ ಅಕ್ಕಪಕ್ಕದಲ್ಲಿಯೇ ವಿರಾಜಿಸುತ್ತಾ ನಮ್ಮೆಲ್ಲರಿಗೂ ಕೂಡ ಆನಂದವನ್ನು ಉಂಟು ಮಾಡಲಿದ್ದಾರೆ. ಅಂತಹ ಆ ಶ್ರೀದೇವಿ ಭೂದೇವಿ ಸಹಿತನಾದ ಜಗದೊಡೆಯನ ದರ್ಶನವನ್ನು ಪಡೆದುಕೊಂಡಂತಹ ಭಕ್ತರಾದ ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ಬಹಳ ಆನಂದದಿಂದ ಕೈಗಳನ್ನು ಮೇಲೆತ್ತಿ ನಮಿಸುತ್ತಾ ಚಪ್ಪಾಳೆಯನ್ನು ತಟ್ಟುತ್ತಾ ಸಪ್ತಗಿರಿವಾಸ ಶೇಷೇನಿವಾಸ ಶ್ರೀ ವೆಂಕಟೇಶ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ ಎಂಬುದಾಗಿ ಗೋವಿಂದನ ನಾಮಸ್ಮರಣೆಯನ್ನು ಮಾಡುತ್ತಾ ತಮ್ಮೆಲ್ಲರ ಆನಂದವನ್ನು ಹೊರಹಾಕ್ತಕ್ಕಂತಹ ದೃಶ್ಯ, ಅದನ್ನು ಕೂಡ ನಾವೆಲ್ಲರೂ ವೀಕ್ಷಿಸಲಿದ್ದೇವೆ. ಅದಾದ ನಂತರ ಶ್ರೀದೇವಿ ಭೂದೇವಿ ಸಹಿತನಾದ ಜಗದೊಡೆಯನಿಗೆ ಅಕ್ಷತಾರೋಪಣ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಇರುತ್ತದೆ. ಅದಾದ ನಂತರ ಕರ್ಪೂರ ನೀರಾಜನದ ಸಮರ್ಪಣೆ, ಸಹಾಯ ಮಾಡಿದಂತಹ ಅರ್ಚಕರನ್ನು ಸ್ವಾಮಿಯ ಮುಂಭಾಗದಲ್ಲಿ ಕುಳ್ಳಿರಿಸಿ ಕಲ್ಯಾಣದ ಅಕ್ಷತೆ, ತಾಂಬೂಲ, ದಕ್ಷಿಣ ಇತ್ಯಾದಿಗಳನ್ನು ಕೊಟ್ಟು ಸತ್ಕರಿಸುವುದರೊಂದಿಗೆ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಪರಿಸಮಾಪ್ತಿ ಆಗ್ತದೆ. ಸರ್ವೇ ಜನ ಸುಖಿನೋ ಭವಂತು, ಸಮಸ್ತ ಸನ್ಮಂಗಳಾನಿ ಭವಂತು, ಸರ್ವೇಪಿ ಸುಖಿನಃ ಸಂತು, ಸರ್ವೇ ಸಂತು ನಿರಾಮಯಾಃ, ಸರ್ವೇ ಭದ್ರಾಣಿ ಪಶ್ಯಂತು, ಮಾ ಕಶ್ಚಿತ್ ದುಃಖ ಭಾಗ್ ಭವೇತ್. ಸಪ್ತಗಿರಿವಾಸ ಶೇಷೇನಿವಾಸ ಶ್ರೀ ವೆಂಕಟೇಶ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ. ಆಪದ್ಬಾಂಧವ ಅನಾಥ ರಕ್ಷಕ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ. ಕಲ್ಯಾಣಾದ್ಭುತಗಾತ್ರಾಯ ಕಾಮಿತಾರ್ಥಪ್ರದಾಯಿನೇ ಶ್ರೀಮದ್ವೆಂಕಟನಾಥಾಯ ಶ್ರೀನಿವಾಸಾಯ ಮಂಗಳಂ. ಪಸಿಡಿಯ ಕ್ಷತಲಿವೆ ಪಟ್ಟರೋ ವೇಗಮೆರಾರೋ, ಓ
పసిడి యక్షతలివే పట్టరో వేగమిరారో దశల పేరటాండ్లు దేవుని పెండ్లికిని పసిడి యక్షతలివే పట్టరో వేగమిరారో దశల పేరటాండ్లు దేవుని పెండ్లికిని పసిడి యక్షతలివే పట్టరో వేగమిరారో ఆ శ్రీ వెంకటేశ్వరునికి శ్రీ మహాలక్ష్మికి దైవికపు పెండ్లి ముహూర్తము నేడు. శ్రీ వెంకటేశ్వరునికి శ్రీ మహాలక్ష్మికి దైవికపు పెండ్లి ముహూర్తము నేడు. కావించి భేరులు మ్రోసే గరుడ ధ్వజం బెక్కే కావించి భేరులు మ్రోసే గరుడ ధ్వజం బెక్కే దేవతలు రారో దేవతలు రారో దేవుని పెండ్లికి కావించి భేరులు మ్రోసే గరుడ ధ్వజం బెక్కే దేవతలు రారో దేవుని పెండ్లికి నీ పసిడి యక్షతలివే పట్టరో వేగమిరారో ఆ ఆ కందర్ప జనకునికి కమలాదేవికి పెండ్లి పందిలి లోపల తలబాలు నేడు. కందర్ప జనకునికి కమలాదేవికి పెండ్లి పందిలి లోపల తలబాలు నేడు. గంధము విడమిచ్చేరు కలువడాలు కట్టిరి గంధము విడమిచ్చేరు కలువడాలు కట్టిరి అందుక మునులు రారో హరి పెండ్లికి నీ గంధము విడమిచ్చేరు కలువడాలు